अरे ये काम के जल्दी जल्दी उसरावा रे। ओहो का रे पलटू, एखन ले लुसुड़ पुसुड़ होते ही रे। का काका साहेब, बिहान से एखन ले कितना कमालो जानी? अरे कतई कमाले रे, जानम से आज ले जतना नहीं कमाहो ततना। चल चल रे बदकुचन, जा झट के नहाए धोई के तैयार हो जा। बेस सुजाता गाड़ी धेर ले हुई एखन ले। और सुन, दूध आन ले की नहीं? अरे कचकच, एखन दूध गाड़ी तबनी मोय 3 धाव जाए के देख खाहो। तोर बुध से तो बुझाएला हमर सुजाता बेटी बिना चाहे कर रह जाए। हाँ काका साहेब, कतना बरिस बाद मैया आवत है, कहा जाए चाह पीबो करवाई की नहीं? हैं नहीं पीवी? अरे शहर कर हेवा जलाई जाए हुई। हो छुआ का ठिकाने नहीं, डंडाए बांट के रखा थी। चल भाग रे शैतान, झटकर रंथु मैं। अरे बुधनी के खबर कर ले कि नहीं? सुजाता बेटी जगह कोई बोले गुठियाक वाला भी तो रहे चाहिए नहीं। घुरी घुरी भवे मन पहुँचती कति खन, घुरी घुरी। अरे आए गए और सुजाता बेटी जी ले मुनी तो मोर संग अगवाले जुन रहे काने लुगाली देबो शैतान एखन एक पैना दिन भर तो के हरहरिये सुझेला। सुजाता बेटी कने लिखिस? अरे अपन आजा सवेला जाइस ल एके गो तो बाजा रुइस गेले कोइल पार। हां बैठ बेटी, गोड़ लागिला जा। निके रह बेटी निके रह। अरे तोके एखन तक ई गीत यादे आए? हां आजा। बुधनी अरे ये दे दीदी आए गलत, लोटा पानी के जल्दी से लेके आओ बेटी। अच्छा बुधनी हिये रहेला? हिये रहेला, आज बिहाने से हिये रहे। लागले अपन रंग दिखावे, जा झट के दुकान कर काम हो के आबे। बेसी नहीं बस 10 रुपया। अरे बाबा रौरे 20 लेवनी संगी, मैं इनकार कर हो कोनो दिन। से तो है मुदा बेसी का करमू, बाबू माई के बाजार जुन जाए के है 10 माई है। हाँ हाँ तोर 10 रुपया वाला बाजार के तो सबे जाने ना कौन है से। देख मुझसे ना लाग में पलटू कह दे तो। हाँ तोर से लाग के हमको मतवार बने है का। तोहरे दुइयो कर टोना टोनी बड़ा नगद लागेला, कह का देव? एक पैकेट सेवई और गड़ी। देख रे रमेश सर झट के निकसाओ। आज का बात है पलटू, तोर काका के तो दूध पचबे नहीं करे, इस सेवई के खाई? के खाई आपन सुजाता मैया और के खाई। अच्छा सुजाता आ गेलक तो वैसे बात है, बेस समय के देबे रे रमेश सर। ले पैसा ले। हाँ। जैसे लेका अपन गरम हसुआ के ठंडा करे में डोरा में बांध के उके कुइया में डाल देलक, ओहे तरी अपन बोहरिया कर जर उतराए वास्ते उकर नरटी में डोरा बांध के उखू कुइया में डाल देलक। ओ दे रंथू मैं चाउर पीस सिरालक मैं पका लेत हो, नहीं तो एकर धुसका पाकते खूबे बेरा हो जाए। चल मोह चलत हो। रावरे आराम करो दीदी, पाछे तो पकाबे करब। खूब बेस स्वभाव है बुधनी कर, एक कटिक पढ़ाए रहता है हल बेस घरे जाता। का आजा एखन गाँव में रह जा बुधो कर, एक कटिक बेटी बाढ़लक नहीं और बियाह कर बात। मोए कहाँ कोनो कहत हूँ बेटी, ये तो जग कर ओहे रीत है, बेटी के अपन घरे की रखेला कह। से मैं नहीं जानो आजा, मोके तो अपन आजा ठिन रहे का है एहे गांव में। हाँ हाँ रह नहीं तब मोए कहाँ कोनो कहत हूँ। तनके दिन में कदराए लगबे। काले कदरामू? अभी गौली गांव में कतना मन लागी बेटी, यहाँ हइये का है जे? का नखे आजा, गाँव में तो सब है, मोखे अपन गांव कर विकास करे का है, सच्चा विकास। तोर माथा बेड़ा जाए है का? चाय अक्षर पढ़े से तो गांव छोड़ के शहर जात है और तो इतना पढ़ के ई गौली गांव में रहबे। मोय तब किर ठाइन के आए हो आजा, रौरे अंदेशा ना करू। ले दीदी एगो तातल धुसका के खाओ, देखो तो कैसन बन है। बेस बनाए खियाए के हेवा के दे, पाछे तो के है दिख दिख होई। दीदी का कहत है नी सुन ले? का कहत है जे? सुजाता आप गाँवे में रही। हाय गे यो, ई तो खूबे बेस बात सुना ली। ले रावरे एक तो धुसका खाओ, मोय दीदी ले दोसर आनत हो। ले एक ठो और भेटालक दही में सही करे वाली। देखली आजा मोर कतना दरकार है गांव में। से तो तुहे जानबे। हाँ गांव कर आदमी नाक से पानी नहीं पियाले तब कहबे। आगे खाए तो लो तब जुन पानी पीबो। केहू हमको हो पूछबा खाए के ले कि पेट में गमछाए बांधले रहो। ले खाए लेने रे पेटू। सुजाता का कही जे पलटू काका के खाहो लेनी दवाई मन की का। ओरे कचकच अब कई बरिस में घरे धुसका पाई के। तो भूख नहीं लगी का? आए बेटी बेसी लागे मुदा पाके तो देव। काका कल मोके गांव घूरे का है। मोर संगे घुरले नहीं बनी का दीदी? बनी का लेनी रे, मुदा एगो बड़ कठरी कर घर जुन खोजे का है। सब काम ही बुधनिये कर दे। ऐसनो भूकर मारल मुके कुछ सोचते ना। जानता है गोंखे आई सुजेता है नहीं से गोटे गांव बुला बुली जून तक कतना दिन में शहर से आए है। अच्छा यहाँ आए रहे का? नहीं यहाँ का को आएगा, वो तो उजे बुधनी है नहीं उसका संगे घर खोज चलता था। घर? हाँ एगो बड़े को कोठरी को खोजता था। का करीजे उकर तो अपने उतना बड़ा घर है। ये दे पलटू वाला। अच्छा सुजाता काले कोठरी खोजत है ना? कहा जाए का पढ़ाई लिखाई कर बात कहेला। ओकर तो अपने उतना बड़ घर है। ओहरे कच कच गांव कर मांझे चाहिए, हमरे मनक तो किनार में हो जाए नी। अच्छा लान दे कड़ू तेल दे। ए देखो दीदी हिने से चलो। सनीचर काका घरे नहीं लेगा थी। हाँ जोन तब मोय का उनकर घर कर डहर के नी जानो ना। अरे इमन इतना अनगुथे ताश में बैठ गए। ताश के कार रही दीदी जुहा जुन खेलत है, हिया कर आदमी के जोरे धैर्य रहे करनी सा। अच्छा जुहा और कौन आहे चिन्हल बुझात है? और के रही पलटू काका कर बेटा जुन आहे गनसा। चल तो देखत ही। और 50 ले। अरे 100 दे नहीं, चल 100 दे। गनसा का होते रे? कोनो नहीं दीदी इसने खेला थी। बड़ा बेस खेल खेला थी, काम धंधा नखे का? हके दीदी जामू बेरा नहीं भे। अपनो काम करे के लेका बेरा देखे पड़ेला है नहीं दीदी? चुप कर, उनका करमाए टोनका और बिलैया करमाए दम दम, कटिक मटिक मनोरंजन नहीं करी का आदमी का दीदी? दहिक सखी बिलार खेलबे जुहा और कहबे मनोरंजन करे थी है नहीं दीदी? चुप कर बुधनी, आईली बाईली ना बोल। जाग दे बुधो अब नहीं खेली, जा रे गनसा अपन काम में जा। चल बुधो। गोड़ लागत ही काका, चिन्हली कि नहीं? मोय तोर सुजाता। ओ सुजाता काले ने चिन्हू बेटी, अपने छोवा के आदमी नीचे नहीं। चल आओ घर बैठ आओ चल। कह कुशल मंगल कह। मोय तो बेसे आहो काका, मुदा तोय अपन शरीर के काले गिरा ले जाथिस जे। का हो है मोके जे रे, बेसे तो आहो रे। आप बुढ़ाल काया कैसन रही बेटी? मोय कह देव असल बात। तोय का कहबे, चुपे रह तो। कई धाव झुन कहे हो बेटी जात कर बगरा बोलल बेस नखे। कोनो ना कोनो बात जरूर आहे काका, रौरे छिपा थी। कोनो बात नखे बेटी, ई बहुराही तो अंते हैं बोलते रहे। तो क्या सुन लो आप गाँव में रहबे। हाँ काका ठीक सुनी। अरे का करबे कि तो हो हिया रही के। मुके आपन गांव के शिक्षित बनाए का है काका। तू कौन उधरा फिक्र में लागिस मैया? अरे ई सब जमे बेकार काम लागे। का कहत हिस काका, पढ़ाई लिखाई बेकार काम है के? एकदम बेकार। पढ़ लिख के न हरे जोता एक लायक रहन और न नौकरिये मिलल, जाय तो गेलक पेटो नहीं भरलक कहे के लक है। मैं राउरी बात के बिरथा साबित कर के देखामू काका। अच्छा बाबा जे कर बात में तो कहिया जीते देहिस जे। जाड़ का दिन आहे दीदी, छोट बेरा करेला। हाँ हाँ अच्छा काका जात हो। कोनो खाबो नहीं कर ले रे। थी नामू काका जोहार। जोहार। बड़ा सुंदर स्वभाव है क्या। का इशारा करत रहीस बुधो? का कह देब, कहे के बात नखे। अब और बुझवल ना बुझाओ तो गोटा राय तोर बुझवले बुझते कट गेलक। निशा पानी में जुन अपन काया के गलात है शनिचर काका। भाग भाग झूठ कहथिस तू। काका निशा करी तोर नी मान ले का होई। आप ई गांव से गांव नखे दीदी। गनसा के देखली नी कैसन गोटियात रहे से। देखलो एहे सब के तो ठीक करे का है बुधो। खाते ठीक करबे दीदी तो कोनो का परी के पोसिस कि कोनो झीन के बस में करिस। दुइयो है कहे और झीन के तोरे में छोड़मू। अरे ई बंधन माय पोखर कर पानी के गगरी में भरत है, इखे पीबाए काय मन पीबे जुन तब आवनी तोर घर चापा कर लागे, नहीं तो तोहरो जुनी के पियत रहा। सेखन दोसर बात रहे। दोसर खातिर दीदी? पानी पिए पोखरा में ना लुगा काचत रहे ना नेहाते रहे और ना इतर गरु काड़ा धोवत रहे। का करबे दीदी, और सब पोखरा तो कहिए भोतालक, इहे एके गो जुन बाचल आहे। से सब ठीक, मुदा ई पानी के पीले तो आदमी बीमारे जुन पड़ी। का करबे तब? चल इमन के बताइला, कतनो मेहनत करे पड़े मुदा पिए के पानी तो कुइया चाहे चापाए कल कर पिए के चाहिए। चल बाबा। तो एक कहले और मन माइन गेले कोई पोखरा से पानी नहीं भरी। माने तो पड़बे करी आजा, आज नहीं मान ले तो का होलक, एक दिना सो मानबे। मोरल घोड़ा घास नी खाए बेटी, तोय अपन जिंदगी काल खराब करथिस, छोड़ी सब। अब तो मोर मन और पोखता हो जाहे, मैं जितना सोच रहा उकर से बगरे काम आहे हिया। हाँ, कतनो बेसी काम रही मोके कहबे, मैं सब कर देमू। भला तोर जैसन कमिया कहाँ है गांव में, कहब सके करबे नहीं करबे और करबे सके करते रहबे। मैं का फालतुआ कह रोजे, घरे तो पानी रहबे करे, इके काले आन ले। इके रंथो माय लेगी, चापाकल कर पानी है के। देख तो इकर बुद्धि के। काका ठीके कह रहे आजा, मोहे कही हो रंथू माय पोखर कर पानी के पिए ना, आपने नी मान ले का होई, मोहे अनवाए दे हो। के पानी पहुँचावे बेटी, तोर करनी तो मोके बुझाते नखे। सब बुझाए जाई आजा, रोरे देखते रहू। जा जे मन करे से कर। हाँ, अब मान ली नहीं, मोर को तो मानते नहीं रही। चल जा रे भतीज, बड़का बुद्धिमान कर पूछ बने आहिस, जा बोरसी के सलगावे, आई जाड़ो बेसे गिरा थे। रमेशरा, तोर मालिक कने गले रे? तगादा जून गया है, रंगनुआ 100 रुपया लेगा है से घुराबे नहीं करता है, उसी को लाने गया है। कने भाई आए कि नहीं? जोहार जोहार भौजी। कने भाई संगी लानू 10 गो रुपया पैसा दो तो। नखई जाओ पाछे आओ। पाछे पाछे कौन रही कौन नहीं रही, से के क्यों देखें भौजी, रो रहे हैं देव, बड़ा जरूरी पड़ जा है। ए बाबा मोठी नके कचा पचा। देखो भौजी, देखो नहीं मोर पैछौरी फाड़ जा है और जाड़ कर दिन है कहने, बस 10 रुपया घटते हैं, दो नहीं। का के पी के मतवारी करी, एक धप कहलो नखे मोठिन। काले मोर संगी के मतवार सतवार कहक लागिस। ले भाई संगी। देखो इसको नहीं कहता है असली संगी। और कहू सुजाता बेटी कर का खबर है? सुजाता सुजाता चांद लेके आए हमार सुजाता, गोटा गांव को पढ़ाए लिखाए के सूरज बना देगा। का बुझले? वाह वाह, ये तो बड़ा नगद बात है के पढ़ाए के चाहिए सुपर। तुम्हें कतनो कोनो कर ले उके अपन हट छोड़ के पड़ी देख लेबे। उसन बात बोले नी जोगाए काका, आज मैया अपन असल काम में जाते, उके रोरी टीका करके विदा करू। बड़ा जुद्ध करे जात है कि बेटी छुआ और ऐसन जिद। मैया एकदम ठीक बात करेला, नी देख ली रंथू माए कायले से अपन चापाकल से पानी लाने थे। अरे वो तो घर कर आदमी रहे, गांव कर आदमी काले सुनबे। अरे रे इका करत बेटी? मोर ले गोटा गांव अपने घर है के आजा। जा बाबा, भैंस कर आगे बीन बजा के तोके सौखे लाई है तो का करल जाओ। आज कर काम के ना बिसराबे काका गंसा। मोके याद है के बेटी, तो जा। देखो एक दिन सुजाता गोटा गांव कर दुलरी बन जाई। देखबे जल्दी तोर सुजाता शहर घुर जाई। रहलक? हाँ रे रहलक। कतना कर? रौरे बढ़ी राउर 100। हाँ हमर 50 बनी। कने जाती भौजी? एहे कटिक बारी बटे जात रहूं। का लगा है की? लागल तो सिरात है, खेत जुन कोड़े के है। अच्छा रौरा कोड़ब, दादा नहीं कोड़े कहीं जा है? दारू और जुहा से फुर्सत मिली तब नी घर के देखबे। छोड़ तोर दादा कर बात, तोय का कैसन लागत है गांव में? मोके तो बेसे लागत है, मकिर मैं सब के पढ़ाई लिखाई के आगे लानक खोजत हूँ। सेहे ले आज से राउर के हो आवे के लिए कहत रहे। मोके तो माफे करबे सुजाता, एक जान और 17 टान मोय नहीं पारबू। भौजी सुनो तो, भौजी का होलक? बातों के नहीं सुनला? मोहो गुजा बड़ा और जतन बोरिया के कह रहा हूँ, बड़ा रोज रांची जायला, थाकल आदमी का के पढ़ी। और जतन बोहरिया कहेला एते एते पिलवा पुसमो कि पाटी पिलसिन पुसमो। पिलुआ? हाँ 6 गो छुआ है ओकर। बाबा रे 6 गो? 6 गो। जाके दे, चल हमरे दोसर आदमी मन से गोठियाब। चल।